एह् जय देआ महाराज, अ'ऊं नीलम जसरोटिया, माड़े चौंके च तुं'दा सभनें दा हिरखी मल्हार करनी आं ते कन्नै बसंत पंचमी दियां तुसें सभनें गी मतियां-मतियां मुबारखां। ते अज्ज माड़े चौंके च बसंत पंचमी दे ध्याड़े उप्पर बेसना दा कड़ाह् बना दा ऐ। बेसना दा कड़ाह् बनाने आस्तै सारें कोला पैह्लें असें इक कौली बेसन असें सुक्का गै कड़ाही च रोस्ट करी लैना। सेका गैसा दा घट्ट गै रक्खना ते कड़ाही बी साढ़ी जैदा भखी दी निं ऐ, घट्ट-घट्ट सेका पर इसी असें भुन्नना ऐ। बेसना च ना माइस्चर जेहा होंदा थोह्ड़ा जेहा, ते तां करियै जां इसी धुप्प लोआई लैनी थोह्ड़ी जेही, ते जां इसी माड़ा जेहा भुन्नी लेआ। इसी लगातार ल्हांदे रौह्ना, छोड़ना निं ऐ इसी। ते एह् हून दिक्खो, खुशबू आ दी, बेसन साढ़ा भुज्जी गेआ। हून असें गैस बंद करी ओड़ने आं। इसी हत्था नै चैक्क करना ऐ। एह् दिक्खो, जैदा गर्म बी निं ऐ। ते एह् हून बेसन साढ़ा भुज्जी गेआ शैल। बेसना गी असें हून दूए भांडे च परतियै ते कड़ाही असें खाल्ली करी लैनी। कड़ाही, एह्दे च कपड़ा मारियै एह्दे च गै असें घ्यो पाई लैना कड़ाही बिच पैह्लें। ते थोह्ड़ा जेहा घ्यो असें बचाइयै रक्खी लैना। ते एह्दे च असें हून असें ड्राई फ्रूट भुन्नी लैने। सौंगी असें एह्दे च बाद च पानी ऐ ते पाइयै ते तौले गै असें ड्राई फ्रूट जेह्ड़ा ऐ बाह्र कड्ढी लैना, की भई जेह्ड़ी सौंगी ऐ ना, एह् तौले गै भुज्जी जंदी, फिर एह् सड़ी जंदी ऐ। ते ड्राई फ्रूट बाह्र कड्ढियै ते असें एह्दे च बेसन पाई ओड़ना घ्योआ च। ते हून असें बेसना गी शैल करियै भुन्नना। लगातार इसी रेड़े असें मारदे रौह्ना, इसी छोड़ना निं ऐ, की के एह्दा सेक बी असें घट्ट रक्खना होर रेड़े इसी लगातार मारने। जे इसी छोड़ी ओड़ो ते केह् होंदा भई थल्लै बेसन जेह्ड़ा ओह् लग्गी जंदा, सड़ी जंदा। बेसन हून साढ़ा भुज्जी गेआ ते खुशबू बी आवा दी किन्नी शैल। ते हून असें दुद्धा च थोह्ड़ा जेहा केसर रक्खे दा घोलियै, ओह् असें एह्दे च थोह्ड़ा-थोह्ड़ा करियै पांदे जाना ते रेड़े मारदे जाना। एह् दिक्खो किन्नी शैल झग्ग निकला दी ऐ। एह् दुद्ध असें रलांदे रौह्ना ते रेड़े मारदे रौह्ना। जेल्लै तक झग्ग निं सुक्की जा, ओल्लै तक इसी असें चलांदे रौह्ना। हून झग्ग साढ़ी सुक्की गेई ऐ। हून असें पानी तत्ता करियै पैह्लें दा रक्खे दा, बिच खंड पाइयै ओह् थोह्ड़ा-थोह्ड़ा करियै रलांदे जाना इसी। ते कन्नै रेड़े मारदे जाना। पानी इकदम निं पाना असें एह्दे च, पानी इकदम पाने कन्नै हत्थ सड़ी जंदा। आस्ता-आस्ता करियै पानी पाना, थोह्ड़ा-थोह्ड़ा करियै। केसर दुद्धा च पाने कन्नै बेसना दा कड़ाह् दा रंग शैल औंदा, पीला-पीला रंग बनदा शैल। कड़ाह् साढ़ा बस बनी गेआ। इ'न्नै ना कड़ाही गी, कड़ाह् ने छोड़ी ओड़ेआ। जेल्लै कड़ाह् कड़ाही गी छोड़ी ओड़दा ते समझो कड़ाह् बनी गेआ। हून असें एह्दे च जेह्ड़ा घ्यो बचाए दा हा ना, ओह् घ्यो एह्दे च पाई ओड़ना उप्परा। ओह्दे कन्नै केह् होंदा, कड़ाह् दा सोआद बधी जंदा उप्परा घ्यो पाने कन्नै। गैस असें घट्ट करी ओड़ी दी ऐ ते एह् थोह्ड़ा इसी ल्हाई चलाइयै गैस हून असें एह्दे थल्लै बंद करी ओड़ी दी ऐ ते इसी एह् थोह्ड़ा जेहा ल्हाई शलाइयै हून असें एह्दे च ड्राई फ्रूट पाई ओड़ना। थोह्ड़ा जेहा ड्राई फ्रूट बचाई लैना उप्परा सजाने आस्तै। बाकी एह् जेह्ड़ा पाया ड्राई फ्रूट, इसी असें रलाई लैना शैल करियै। हून अस इस कड़ाह् गी परती लैन्ने आं डूंह्गे च। हून उप्परा जेह्ड़ा बचे दा ड्राई फ्रूट हा, ओह् उप्परा पाइयै ते एह् दिक्खो साढ़ा कड़ाह् किन्ना शैल लब्भा दा। कड़ाह् साढ़ा त्यार ऐ। ते मड़ो, हून तुस बी बनाओ कड़ाह्। ते माड़ी रैसिपी तुसेंगी कनेही लग्गी ऐ, कमैंट करियै जरूर दस्सेओ। तुं'दा सभनें दा हिरखी मल्हार।